आज सारा गोइठा उखाड़ देबे के बा ऐसे चटनी के चरावे के पड़ल अब देखो समझत ना गोइठा हां पूरा मादर में रानू मत एकदम कहां का लगा देला ना तीर के हाथ बाके बासा साफ देता बड़ी काम बा कमर दुखा। अरे लालमुनिया के माई कहाँ भाई रे? अरे खाना वाना कुछ लाई भी। अरे बड़ी काम बा ई बुढ़वा के तालगे ड्रामा बा भर दिन कचर कचर कइले रहेला खैला तब ले घुसा घुसाला ई माधर में रानू के तालगे ड्रामा बा निकाल ले रे काटा समझ यार ये हमारे निकाल ले अपन बाबू के ले जाके पीछा घुसा दिए ई गर्मी में तो मोदी के अलगे ड्रामा साई एक तो बुढ़वा के अलगे ड्रामा बा भर तरिया लिलबे कर गैस बाकी खइबो पका मा कहीं है पतिया ढंग से ना कह सकेली कबे के मूड गरम खा भाई दे गैस भरवावे जाई ले माधर में रानू के चलते गरु भैंस बेचाइल रहे सो ना आज चिपरी पर खाई पी अच्छा फट दे गैस भजा के भरवा के लाओ तई अकाल से खाना रेडी रखिए तू मेहरानू भाईसन की घर के तबाही भाईसन मेहरानू शादी बियाह क के आदमी फंस गइलन। 2 hours later. दिन मर जाएगा कुत्ते की मौत। अरे लालमुनिया के माई गैस नहीं के मिलत अब हम काहे करी भूखो लागल बा ना मिलल हां तो ओनिए बिला काहे ना कइल हड़ा घरे का करे आगिल हड़ा अब मिलबे ना कोई हद तक का कर लेकिन एगो आइडिया बा दैता बो के चले का गोइठा उठा लेबे एकदम रखल बा ताजा ताजा गोइठा चल हां चली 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 ऐसे ही चराए में चोटी नंबर 1 चली चरावल जाओ दैता पके गोइठा आज सारा गोइठा उखाड़ देबे के बा ऐसे चटनी के चरावे के पड़ल अब देखो समझत ना गोइठा हां पूरा मादर में रानू मत एकदम कहां का लगा देला ना तीर के हाथ बाके बासा साफ देता